ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः
प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्।
ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः
प्रचोदयात् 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 ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् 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 ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् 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 ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् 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 ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् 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 ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् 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 ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् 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 ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् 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 ॐ महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो श्री शिवः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्